स्टार्ट। मसीह के बाबरकत और खूबसूरत और जलाली नाम में जितने मुझे सुन रहे हैं, देख रहे हैं, उनको सलाम। खुदावंद आपको बरकत दे, बहुत सारी खुशियाँ आपकी ज़िंदगी में नाजिल करे। खुदावंद आपको अपने बच्चों की खुशियाँ दिखाए और खुदावंद आपको कोरोना वबा से महफूज रखे। आमीन। आज जिस बात पर हम खुदावंद का कलाम सुनेंगे, मेरा मजमून है मसीहों पर शैतान के हमले। आज हम इस पर बात करेंगे कि मसीहों पर शैतान किस तरह हमले करता है, उसके क्या तरीक़ाकार है। तो आज इस बारे में हम खुदा के कलाम में से सीखेंगे, खुदा के ज़िंदा पाक कलाम में से। पतरस का पहला ख़त, उसका 5 बाब और उसकी 8 आयत से यहाँ पर इस तरह लिखा है, तुम होशियार और बेदार रहो, तुम्हारा मुखालिफ इब्लीस गरजने वाले शेर बब्बर की तरह ढूंढता फिरता है कि किसको फाड़ खाए। तुम ईमान में मजबूत होकर ये जानकर उसका मुकाबला करो कि तुम्हारे भाई जो दुनिया में हैं ऐसे ही दुख उठा रहे हैं। खुदावंद के ज़िंदा पाक कलाम के पढ़े और सुने जाने पर उसकी बरकत हो। आमीन। अभी हमने सुना, यहाँ पे लिखा है कि तुम होशियार रहो। होशियार का मतलब है बेदार रहो, तुम्हारे हवास जो है वो कायम रहे। इसलिए वो पहली बात वो सिखाता है पौलुस और रसूल के मसीहों को होशियार होने की ज़रूरत है। ठीक है जी। उसके बाद अगली बात जो सिखाता है वो बेदार होने की ज़रूरत है। होशियार रहे और बेदार रहें। और याद रखें, अगर आप होशियार नहीं रहेंगे, बेदार नहीं होगे, जागते नहीं रहोगे, तो आपकी ज़िंदगी में आज़माइशें आएगी। तो इसलिए जो पहली बात आज खुदा हमें सिखाना चाह रहा है कि मसीही लोगों ने होशियार बनना है और बेदार रहना है, जागते रहना है। तुम्हारा मुखालिफ इब्लीस जो हमारा असली दुश्मन है, शुरू से वो इंसान का दुश्मन रहा है, वो गरजने वाले शेर बब्बर की तरह ढूंढता फिरता है। वो शेर बब्बर है नहीं, लेकिन उस तरह की सूरत बना के, उस तरह का शेर बब्बर का जो है जैसे लिबास पहन के, उसका रूप धार के जो है वो ढूंढता फिरता है कि किसको फाड़े। वो तलाश करता है कीमती जानों का। और जो है हमें करना क्या है, वो कहता है कि तुम ईमान में मजबूत होकर ये जानकर उसका मुकाबला करो। हमने ईमान में मजबूत होना है, अपने ईमान को कमज़ोर नहीं करना है। इब्लीस को देखकर डर नहीं जाना है। अगर कोई ख्वाब आ गया तो डर नहीं जाना है। अगर किसी के अंदर इब्लीस की कुव्वत आ गई तो उसको देखकर डर नहीं जाना है, बल्कि अपने ईमान को मजबूत करना है, दिलेर बनना है, निडर बनना है हमें। और उसका ईमान में मजबूत होकर ये जानकर उसका मुकाबला करो कि तुम्हारे भाई जो दुनिया में है ऐसे ही दुख उठा रहे हैं। पहला पॉइंट, अगर हम शैतान का मुकाबला नहीं करेंगे तो हालात खराब हो जाएंगे। अगर आप शैतान का मुकाबला नहीं करोगे तो शैतान आपको हैवी हो जाए, आप पर हैवी हो जाएगा, क्योंकि इस तरह हम खुदा की हुक्म अदूली करने वाले होंगे। हमें जो है शैतान का मुकाबला करना है। आप मुकाबला करने के लिए बुलाए गए हो। उसके बाद दूसरी बात जो है, शैतान जो है खुदा के हर सच्चे फर्जंद पर हमले करता है। इसको मैं आज मुख्तलिफ तरीक़ों से आपको बाइबल में से साबित करूंगा। शैतान जो है खुदा के जो सच्चे फर्जंद होते हैं उन पर भी हमला करता है। अब उन्हें बचना कैसे है? कई दफ़ा हमें समझ नहीं आती कि खुदा के लोग होते हुए हम शैतान को मौका दे देते हैं। देखिए, पहला असूल ये है, मुकाबला करने के मानी है डट जाना, हमले को रोकना, अगर ज़रूरत पड़े तो लड़ना, यानी इब्लीस की कुव्वतों से, हालात से लड़ना। इसलिए हमें जो है होशियार रहना। होशियार से मुराद है
اپنے ہوش و حواس کو قائم رکھنا، ذہنی طور پر اپنے آپ کو مضبوط کرنا، اپنے آپ پر کنٹرول رکھنا، یہ اس کا مطلب ہے۔ اگر آپ ہم نے جس طرح اشارے پر ایک موافق جو ہے وہ شعار ہو کر جو ہے بیٹھا رہتا ہے، یا کسی گھر پر کوئی گارڈ جو ہوتا ہے وہ شعار ہو کر بیٹھا رہتا ہے تاکہ کوئی دشمن جو ہے اس پر حملہ نہ کر لے، اور اس کے کان لگے رہتے ہیں، وہ اس کے کان جو ہے پورے طور پر کھلے رہتے ہیں، وہ دھیان رکھتا ہے کہ کہیں ابلیس اس پر حملہ نہ کر دے، بڑی احتیاط سے دیکھتا رہتا، اس کی آنکھیں بھی صحیح کام کرتی ہیں۔ شیطان یاد رکھے، شیطان جھوٹا ہے، شیطان جھوٹا ہے، وہ خونی ہے، وہ لڑائی جھگڑے ڈالتا ہے، وہ بھیس بدل کر دھوکہ دینے والے، گرجنے والے شیر ببر کی طرح اور نورانی فرشتے کے روپ میں آ کر زہر ہونے والا شخص ہے۔ وہ مختلف شکلوں سے، مختلف طریقوں سے خدا کے لوگوں پر بھی حملہ کرتا ہے۔ وہ لوگ جو اس کے تو ہیں، اس کے ہیں، لیکن وہ خدا کے لوگوں پر بھی حملہ کرنا کی کوشش کرتا ہے، لیکن جب اگر وہ شعار نہ ہوگے تو پھر وہ حملہ کر دیتا ہے۔ بعض لوگ ایک طرح کے بے عمل جنگ کرنے کی کوشش کرتے ہیں، اتنا کہہ کر بیٹھ جاتے ہیں کہ ہمیں خدا پر بھروسہ ہے، شیطان کی پرواہ نہیں کرتے۔ میں ایک جگہ پر لکھا ہے پولس رسول کے خط میں، افسیوں کا خط، اس کا 4 باب اس کی 27 آیت میں لکھا ہے، ابلیس کو موقع نہ دو۔ یاد رکھے، خدا کے لوگوں کو چاہیے کہ ابلیس کو موقع نہ دے، لیکن جب وہ موقع دیں گے تو یاد رکھے پھر شیطان جو ہے وہ حملہ کرے گا خدا کے لوگوں پر۔ آج میں ایک ایسے شخص کے بارے میں آپ کو بتانا چاہوں گا، بہت بڑی ہستی، بہت بڑا نام، اور ایسا عظیم شخص، ہسٹری میں اس کا بہت بڑا نام، مقدس داؤد نبی۔ ان کے بارے میں ایک واقعہ آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں کہ ابلیس نے کس طرح ان پر حملہ کیا۔ ہم کیا چیز ہے، ہم دیکھیں گے خدا کے کلام میں سے۔ دوسرا سیموئل اس کا 11 باب اور اس کی 2 ایسے۔ اور شام کے وقت داؤد اپنے پلنگ سے اٹھ کر بادشاہی محل کی چھت پر ٹہلنے لگا، اور چھت پر سے اس نے ایک عورت کو دیکھا جو نہا رہی تھی، اور وہ عورت نہایت خوبصورت تھی۔ تب داؤد نے لوگ بھیج کر اس عورت کا حال دریافت کیا۔ ابھی ہم نے یہاں پہ دیکھا کہ شام کے وقت داؤد جو ہے اپنے پلنگ سے اٹھا، حالانکہ اصول کے مطابق اس کی فوج جو ہے وہ جنگ کرنے گئی تھی، اور جب بھی آپ پرانے عہد نامے میں دیکھیں کوئی بادشاہ کسی ملک کی فوج جنگ کرنے جاتی تھی، ان کے ساتھ ساتھ ان کے آگے جو ہوتا تھا وہ بادشاہ ہوتا تھا۔ لیکن دیکھیں کیسا ابلیس نے ایسے حالات پیدا کیے کہ داؤد جنگ کے لیے نہیں گیا، داؤد بادشاہ، اور وہ شام کے وقت پلنگ سے اٹھا ہے، پہلے آرام کرنے لگا ہے، وہ پلنگ سے اٹھا ہے اور بادشاہی محل پر ٹہلنے لگا ہے۔ پھر اس نے چھت پر سے جو ہے ایک عورت کو نہاتے ہوئے دیکھا ہے۔ ذرا دیکھیے گا، وہاں پہ ابلیس نے شکار کر لیا مقدس داؤد کا۔ دیکھیں کتنا بڑا شکار کیا اس نے مقدس داؤد کا۔ مقدس داؤد نے جیسے ہی عورت کو نہاتے ہوئے دیکھا ہے، اور جب دیکھا تو اسی وقت جو ہے ابلیس نے جو ہے ان کے دل میں یہ بات ڈالی کہ وہ اس کے ساتھ
بدی کرے۔ آپ دیکھیں اس کہانی سے سارے واقف ہیں کہ کس طرح داؤد بادشاہ نے اس عورت کو بلایا، اس کے ساتھ بدی کی، اس کے بعد پھر اس عورت کے بارے میں اسے پتہ چلا کہ وہ حاملہ ہے، اور پھر اس عورت نے کیا کیا کہ جو ہے داؤد بادشاہ نے اس کے شوہر کو مروا دیا۔ یہ دیکھیں کس طرح ابلیس نے کام کیا، ایک اتنا بڑا شکار کیا نبی کا کہ اسے زناکار بنا دیا۔ خدا معاف کرے، اس واقعے کے مطابق اس نے بدی کی، زنا کیا، پھر اس کے بعد قتل کروا دیا۔ آپ دیکھیں شیطان نے کتنا بڑا شکار کیا ہے۔ میں اور آپ تو کچھ بھی نہیں ہے میرے بھائی میری بہن۔ ابلیس نے کس طرح شکار کیا، اور صرف موقع دیا تھوڑا سا داؤد نے کہ جنگ کے ساتھ نہیں گیا، اور اس نے داؤد نبی کو خونی بنا دیا۔ داؤد نے گناہ کیا، وہ بہت رویا، لیکن کیا داؤد کے دونوں ہی گناہ معاف ہو گئے؟ دیکھیں اگر کوئی کہتا ہے نا کہ دونوں گناہ معاف ہوئے، تو اگر دونوں گناہ معاف ہوئے ہوتے تو خدا یہ نہیں کہتا کہ تیرے ہاتھ خون آلودہ ہے۔ تیرا بیٹا جو ہے، تیرا بیٹا تیری جگہ ہیکل کو بنائے گا۔ وہ خدا کی ہیکل کو بنانا چاہتا ہے۔ اس لیے میرے بھائی میری بہن، آج میں آپ کو بتانا چاہتا ہوں، شیطان جو ہے ہم پر اٹیک کرنا چاہتا ہے، ہم نے بچنا کیسے ہے اس کے طریقوں کا ہمیں بتانا چاہیے۔ خدا آج آپ کو کہہ رہا ہے مضبوط ہو جاؤ، ہوشیار ہو جاؤ، اور ڈٹ جاؤ ابلیس کے آگے، ابلیس پر غالب آؤ۔ یہ جنگ صرف ایمان کے سورموں ہوئی کو نہیں لڑنی، بلکہ ہر ایک مسیح ایماندار کو لڑنے کی ضرورت ہے۔ اس لیے ہم نے ہوشیار ہونا ہے۔ آپ دیکھیں گے کہ پیدائش کی کتاب 3 باب اس کی 5 آیت، تب 4 سے پڑھیں گے۔ تب سانپ نے عورت سے کہا تم ہرگز نہ مرو گے، بلکہ خدا جانتا ہے جس دن تم اسے کھاؤ گے تمہاری آنکھیں کھل جائیں گی اور تم خدا کی مانند نیک و بد کے جاننے والے بن جاؤ گے۔ یہ دیکھیں یہاں پہ شیطان نے شکار کیا مقدس آدم کو اور مقدس اماں حوا کو، ان کو شکار کیا۔ کس طرح اس نے ان کے ذہن پر پردہ ڈال دیا، کس طرح اس نے کہا کہ تم جو ہے وہ خدا کی مانند بن جاؤ گے، بلکہ خدا جانتا ہے جس دن تم اسے کھاؤ گے وہ تمہاری آنکھیں کھل جائے گی۔ چکما دے رہا ہے، فریب دے رہا ہے، دھوکہ دے رہا ہے ابلیس جو ہے مقدس آدم کو اور مقدس حوا کو۔ ابلیس جال بن رہا تھا اور وہ دونوں اس جال میں پھنس گئے۔ اس لیے اے میرے عزیزوں، ہمیں جو ہے دھیان رکھنا ہے شیطان مسیحوں پر کس طرح حملہ وار ہوتا ہے، ہمیں اس بات کو سمجھنے کی ضرورت ہے۔ کئی دفعہ ایسا ہوتا ہے کہ شیطان ہمیں سست بنا دیتا ہے، خالی بوجھل پن ہماری زندگی میں آ جاتا ہے، ہماری روح میں آ جاتا ہے، ذہن غیر معمولی طور پر بند ہو جاتا ہے، تھکن آ جاتی ہے، آگے بڑھنے کی آرزو ختم ہو جاتی ہے۔ اس کی وجہ سے ہم بے خوابی، موسم، خوراک یا ذمہ داریوں کے دباؤ کو ذمہ دار سمجھتے ہیں۔ ہر ایک بات کو چیک کرے، کیا میں کافی سویا ہوں؟ کیا موسم سے زیادہ
मौसम ज़्यादा गर्म है या सर्द है, हमें चेक करना है। नफ्सियात के ज़रिए भी शैतान हमले करता है। क्या मेरी खुराक सही है? क्या मैं टाइम पर सोता हूं? क्या मैं ज़रूरत से ज़्यादा मसरूफ़ तो नहीं? जो बात तसल्ली बख्श है तो ये समझे कि ये शैतान का हमला है। उसे खुदावंद के नाम में झिड़के, शैतान भागने पर मजबूर हो जाएगा। आप मेरे साथ एक हवाला देखिएगा, याकूब का खत, उसका 4 बाब उसकी 7 है। बस खुदा के ताबे हो जाओ और इब्लीस का मुकाबला करो तो वो तुमसे भाग जाएगा। यहाँ पे देखे वो बता रहा है कि याकूब के खत में खुदा का बंदा याकूब के पास खुदा के ताबे हो जाओ। हमें खुदा के ताबे होने की ज़रूरत है और इब्लीस का मुकाबला करो। इब्लीस हमले करेगा, उससे मुकाबला होगा, हमने डरना नहीं है, तो वो तुमसे भाग जाएगा। एक दफ़ा की बात है, एक मीटिंग में थे हम दुआ कर रहे थे, एक बहन के अंदर जिन्न आ गया और वो मुझे देखकर हंसने लगा। मैंने उसे कहा इसे मेरे पास लेकर आओ, और जब मैंने उससे पूछा तो वो कहता है मैं जिन्न हूँ, मैं तुमसे बहुत बड़ा हूँ, तू मेरे आगे छोटा सा है। मैंने कहा तू मेरे आगे कीड़ी जितना है, मैं तुझे अपने पाँव के नीचे मसल दूंगा। वो हंसना शुरू हो गया। उसने कहा, मैंने कहा क्या हुआ है? वो कहता जी हम 2 लोग हो गए। मैं कहा दूसरा कौन आ गया? कहता है जी दूसरा खेतरपाल आ गया। मैंने कहा आप लोग 2 हैं तो हम 4 हैं। कहता आप तो मुझे अकेले नजर आ रहे हो। मैंने कहा मेरे साथ मेरा खुदा बाप है, मेरे साथ खुदा का बेटा मेरा बड़ा भाई यीशु मसीह है, और मेरे साथ मेरा अच्छा उस्ताद रूहुल कुद्दस है। हम 4 लोग हैं। हम तुझे मसल देंगे क्योंकि मेरे यीशु ने कहा है कि इब्लीस का मुकाबला करो तो वो तुमसे भाग जाएगा। तेरे हक में भागना लिखा है खुदावंद यीशु के नाम में, क्योंकि मेरे खुदा ने ये कहा है कि सांपों और बिच्छुओं को कुचलो और दुश्मन की सारी कुदरत पर गालिब आओ, तुम्हें किसी चीज से ज़र ना पहुंचेगा। तेरी जगह मेरे पाँव के नीचे है, मैं तुम दोनों को कुचल दूंगा, क्योंकि मेरे साथ 3 बड़ी हस्तियां हैं। और जैसे ही मैंने आग मांगी आसमान से, वो चीखना शुरू हो गया, और उसके बाद मैंने हुक्म दिया और वो भाग गया। बात बताने का मकसद ये है कि मेरे खुदा ने ये कहा है इब्लीस का मुकाबला करो तो वो तुमसे भाग जाएगा। हमें सबसे पहले खुदा के ताबे होने की ज़रूरत है। हम अपने ज़ोर से जंग नहीं लड़ सकते, याद रखें, जब तक खुदा हमारे साथ ना हो। जब खुदा ने आपको अख्तियार दिया है, हमने खुदा के ताबे हो जाना, सिर्फ कलाम का इस्तेमाल करना, उसको हुक्म देना है, वो ऐसे मिनटों में भाग जाएगा। अब हमें जो बात समझने की ज़रूरत है, कई दफ़ा होता क्या है कि बेख्वाबी में अगर शैतान हमें जगाए रखने में कामयाब हो जाए तो हमारे हवास जो है वो खो जाते हैं। कई दफ़ा कईयों को नींद ही नहीं आती, वो 2-2, 3-3 बजे तक जागते रहते हैं। याद रखें, ये भी इब्लीस की कुछ तस्वीरें हैं जो सोने नहीं देती। वक्त पर सोना चाहिए, वक्त पर जागना चाहिए। उसकी वजह से अगर आपकी नींद पूरी ना होगी तो आपकी सारे दिन की जो काम होंगे वो उसमें आपके बदन में सुस्ती आ जाएगी, और वो तमाम सरगर्मियाँ जो काम आप करना चाह रहे हैं वो रुक जाएंगे। ज़िंदगी के आम मामलात
میں وہ خلل ڈال رہا ہے ابلیس، اس لیے ہمیں دھیان کرنے کی ضرورت ہے۔ اس کے بعد ذمہ داریوں کا دباؤ، ہمیں اس بات کا دھیان رکھنے کی ضرورت ہے۔ ذمہ داریوں کا جب دباؤ بہت زیادہ ہوتا ہے، ان سے ہم تھک جاتے ہیں، پریشان ہو جاتے ہیں، چڑچڑے ہو جاتے ہیں، ہم ضرورت سے زیادہ مصروف اور ہوتے ہیں، تو ذرا سی تخیر سے اثاثے ناکامی کا شکار ہو جاتے ہیں۔ شیطان اس موقع سے فائدہ اٹھاتا ہے، شیطان ہمیں غصہ دلانے کی کوشش کرتا ہے، اور کوشش کرے کہ غصہ نہ کرے، ایسا نہ ہو کہ غصے میں کوئی آپ ایسا کام کر جائے جس سے ابلیس کو موقع مل جائے۔ کئی دفعہ آپ نے دیکھا ہوگا، آپ گھر پہ ہیں، آپ کے بچے آپ کو تنگ کر رہے ہیں اور آپ کی دعا کا ٹائم ہے، ایک دم ابلیس چاہے گا آپ کو غصہ آ جائے، اور اگر آپ بچوں کو مارنا شروع کر دیں گے، ماحول ہی بدل جائے گا۔ اس لیے آپ نے دھیان کرنا ہے، ابلیس کس طرح اٹیک کرتا ہے، ہمیں اس بات کا پتہ ہونا چاہیے۔ ہم نے ابلیس کو موقع نہیں دینا۔ شیطان ہمارے بدنوں پر حملہ کرنے کی کوشش کرتا ہے، ہمارے بدن کی نسیں جو ہے وہ ایسے تناؤ آ جاتا ہے اس میں، اور جو ہے ہمارے دماغ پر ایسے دباؤ بڑھ جاتا ہے کام کا، اور اس وقت شیطان آسانی سے جو ہے ہمیں الجھا لیتا ہے گناہ میں، اور عقل اور ذہن کو بند کر دیتا ہے۔ ہم دیکھیں گے ایک اور حوالہ خدا کے کلام میں سے، دوسرا کرنتھیوں، پولس رسول کا کرنتھس کی کلیسیا کے نام لکھا گیا دوسرا خط، اس کا 4 باب، اس کی 4 ایسے، یعنی ان بے ایمانوں کے واسطے جن کی عقل کو اس جہاں کے خدا نے اندھا کر دیا ہے، تاکہ مسیح جو خدا کی صورت ہے اس کے جلال کی خوشخبری کی روشنی ان پر نہ پڑے۔ یہاں پہ دیکھیں جو غیر نجات یافتہ لوگ ہیں، ان کی عقلوں کو شیطان نے اندھا کر دیا ہے، بند کر دیا ہے، ان کی آنکھوں کو بند کر دیا ہے، ان کی عقلوں کو بند کر دیا ہے، اور آج وہ اسی جد و جد میں رہتے ہیں۔ ہم اگر کسی ایسے بندے کے پاس جاتے ہیں، اسے سمجھانے کی کوشش کرتے ہیں، اسے سمجھ نہیں آتی، تو انہیں پتہ نہیں لگتا کہ وہ کام غلط کر رہے ہیں، کیونکہ ان کا ذہن جو ہے ابلیس نے بند کر دیا ہے۔ آج بھی وہ جد و جد میں ہے کہ ان پر دوبارہ قبضہ کرے، وہ آج بھی خدا کے لوگوں کے ساتھ اسی جد و جد میں حملے کرنے کی کوشش کرتا ہے کہ دوبارہ جو ہے ان کو پھر گناہ کی طرف لے کر چلا جائے۔ شیطان غلط خیال، غلط تصویریں، غلط سفرات ہمارے ذہنوں میں داخل کرتا ہے۔ پاک کلام کے مطابق انسان کے خیالات اس کی ذات کی عکاسی کرتے ہیں۔ شیطان کڑوا پن مجاز میں پیدا کر دیتا ہے، اور اس کی وجہ سے اسے غصہ آتا ہے۔ کئی دفعہ ایسے حالات وہ پیدا کرنے کی کوشش کرتا ہے، تعلقات میں دراڑیں ڈالتا ہے کسی چھوٹی سی بات پر۔ تعلیم یا کاروبار میں جب ناکامی ہوتی ہے، یا کئی دفعہ وہ اچھے بڑے مسیحی لوگوں میں گھمنڈ پیدا کر دیتا ہے، وہ مختلف طریقوں سے جو ہے دماغ میں مسیحی لوگوں کے دماغ پر حملہ کرنے کی کوشش کرتا ہے۔ اگر کسی خادم نے بہت اچھا کلام سنا دیا تو کچھ لوگوں کے ذریعے پھر وہ کام کرتا ہے، تواڈے تو ود کے کوئی ہے ہی نہیں، تواڈے تو اچھا کوئی اس کو بیان ہی نہیں کر سکتا، اور اسی میں وہ اس کے اندر غرور آ جاتا ہے خدا کے خادم کے اندر، وہ سمجھتا ہے کہ باقی سارے نے تو کچھ آتا ہی نہیں،
मुझसे बढ़कर कोई है नहीं उस बात। तो यहाँ पे याद रखे, अगर किसी के अंदर ऐसी बात आ जाती है तो वो चेक करे इब्लीस ने उस पर अटैक कर दिया। याद रखे, इब्लीस जो है मुख्तलिफ तरीकों से अटैक करता है। मौत के वसीला से शैतान खूनी कातल है। बाज़ औक़ात वो हादसे के ज़रिए इंसानों की ज़िंदगियों का दावादार बनने की कोशिश करता है। ज़िंदगी और मौत तो खुदा के हाथ में है, लेकिन कभी कभी खुदा ये अख्तियार शैतान को भी दे देता है। कभी कभी आप देख सकते हैं मुक़द्दस अय्यूब की किताब, उसका पहला बाब, उसकी 12 आयत, वहाँ पे आप देख सकते हो पहला बाब उसकी 12 आयत। खुदावंद ने शैतान से कहा, देख उसका सब कुछ तेरे इख्तियार में है, सिर्फ उसको हाथ ना लगाना। तब शैतान खुदावंद के सामने से चला गया। अब यहाँ पे देखें शैतान किस तरह आया खुदा के हजूर, और शैतान से खुदा पूछता कहाँ से आया। वो कहता है जी ज़मीन की सैर करता हुआ आया हूँ। खुदा कहता है क्या तूने मेरे बंदा अय्यूब पर गौर किया? उस जैसा रास्तबाज बंदा जो खुदा से डरता और बदी से दूर रहता वो कोई नहीं है। तो देखें शैतान क्या कहता है। शैतान कहता है हाँ खुदा मैं जानता हूँ, तू ज़रा अब उसके जो चारों तरफ जो उसकी बाड़ लगाई है उसको उठा, फिर मैं देखूंगा। उसने कहा चाहे जो मर्जी हो जाए, चाहे हालात कैसे भी हो, शैतान मेरे बंदे जैसा कोई और बंदा ने मशरिक में नहीं है। शैतान के सामने खुदा अपने बंदा अय्यूब पर फख्र करता है, लेकिन देखे कुछ देर के लिए खुदा जो है अख्तियार शैतान को दे देता है। अब देखें उसके 7 बेटे और 3 बेटियां थी, मकान गिर जाने से हलाक हो गए। ये कैसे हो गया? ये किसने किया? हम तो कहते हैं मौत और जिंदगी खुदा के हाथ में है, लेकिन कुछ देर के लिए खुदा ने अख्तियार जो है शैतान को दे दिया। शैतान की एक और स्पिरिट है जो खुदकुशी जो है, जिसके जरिए से वो खुदकुशी करवाता है। यहूदा अक्सर यहूदी की खुदकुशी किसने करवाई? वो भी शैतान ने करवाई। शैतान जो है यीशु मसीह को किंगरे से के ऊपर ले गया और उसे कहा कि तू यहां से छलांग लगा, यानी खुदकुशी कर ले। कहता है तेरे बारे में लिखा हुआ अपने फरिश्तों को हुक्म देगा और वो तुझे अपने हाथों पर उठा लेंगे। लेकिन यीशु मसीह ने ऐसा नहीं किया, शैतान की बात नहीं मानी, उसका मुकाबला कलाम से किया। इसलिए आप इसको देख सकते हैं मत्ती की अंजील, मुकद्दस मत्ती रसूल की अंजील, उसका 4 बाब उसकी 6 आयत। अगर तू खुदा का बेटा है तो अपने तय नीचे गिरा देख, क्योंकि लिखा है कि वो तेरी बाबत अपने फरिश्तों को हुक्म देगा और वो तुझे हाथों पर उठा लेंगे, ऐसा ना हो कि तेरे पांव को पत्थर से ठेस लगे। यीशु ने उससे कहा यह भी लिखा है कि तू खुदावंद अपने खुदा की आजमाइश ना कर। देखे खुदावंद जो है जवाब उसे किस तरह दे रहा है। इब्लीस भी कलाम के हवाला दे रहा है और शैतान भी जो है खुदा भी कलाम का हवाला दे रहा है। और देखे इब्लीस किस तरह
وہ صلیب پر کفارے کو روکنا چاہ رہا تھا، اس لیے وہ یسوع مسیح کو بھار رہا تھا۔ اگر تو خدا کا بیٹا ہے، شک ڈالنے کی کوشش کر رہا تھا۔ اور یاد رکھے، جس بندے کی زندگی میں شک کی روح ہوتی ہے نا، چاہے وہ بیوی ہو، چاہے وہ شوہر ہو، سمجھ لو کہ اس کے اندر ابلیس کام کر رہا ہے۔ ابلیس کا کام ہے شک ڈالنا، ابلیس کا کام ہے ہمارے ایمان کو کمزور کرنا۔ اور اس طرح اس نے یسوع مسیح کی بھی آزمائش کرنے کی کوشش کی، لیکن یسوع مسیح نے کہا کہ لکھا ہے کہ تو خداوند اپنے خدا کی آزمائش نہ کر، اس لیے اس نے ایسا نہیں کیا۔ آج آپ دیکھتے ہیں کہ بہت سارے لوگ خودکشی کر رہے ہیں زندگی سے تنگ آ کر۔ ابلیس ایسے حالات پیدا کرتا ہے، جب وہ خودکشی کرتا ہے نا، اصل میں وہ خود نہیں کر رہے ہوتے، ان کے اندر سے ہو کر ابلیس جو ہے وہ خودکشی کرواتا ہے تاکہ وہ جو ہے مر جائے۔ کوئی ایسا شخص ہوتا ہے جو اپنا گلا کاٹ کر خودکشی کرنے کی کوشش کرتا ہے۔ خودکشی کے بہت زیادہ واقعات ایسے ہو رہے ہیں، اور جب ایسا ہوتا ہے کوئی خودکشی کرتا ہے، اس کے اندر اصل میں شیطان سما گیا ہوتا ہے۔ اسے اپنے بچوں کی فکر نہیں ہوتی، اسے اپنے ماں باپ کی بہن بھائیوں کی فکر نہیں ہوتی۔ اس لیے جو ہے شیطان، آج ہم سیکھ رہے ہیں مسیحوں پر کس طرح مختلف طریقوں سے حملے کرتا ہے۔ پھر موڈ اور طبیعت کا وقتی میدان، یہ انسان کا فطرتی خلاصہ ہے، لیکن شیطان کو موقع نہیں دینا چاہیے۔ انہیں اپنے منحوس مقاصد کے لیے استعمال کرنے کی کوشش کرتا ہے اور آپ کے موڈ کو خراب کرنے کی کوشش کرتا ہے۔ ہمیں اپنے آپ کو مضبوط کرنا ہے تاکہ ہم ابلیس پر غالب آئیں۔ روپیہ پیسہ خرچ کرنے کی عادت، کئی ایسے لوگ ہوتے ہیں جو بلا وجہ پیسہ خرچ کرتے ہیں، اور یہ بھی ایک ابلیس کی جو ہے اٹیک ہوتا ہے، ایک تاثیر ہے جو ہمیں جو ہے ہم بلا وجہ پیسہ خرچ کرتے ہیں، اپنا پیسے کا ضائع کرتے ہیں، تو اس طرح ابلیس ہمیں مالی طور پر کمزور کرنا چاہتا ہے، اور یہ ایک اس کا بہت بڑا ہتھیار ہے۔ ایک عورت نے 10 سال میں 10 مکان بدلے، ہر مکان میں نیا ساز و سامان فرنیچر مہیا کیا جاتا تھا۔ یہ وقت اور دولت کو شیطان کیسے ضائع کرتا ہے، ہمیں یہ سمجھنے کی ضرورت ہے۔ شیطان بعض اوقات اچھی بات سے بھی فائدہ اٹھا جاتا ہے اور اس کو ضرورت سے زیادہ کرواتا ہے، اور ہمیں گناہ کا شکار جو ہے بنا لیتا ہے۔ اس سے اگلی بات، فیشن کی لگن۔ کئی بہنیں بڑی دعا کرتی ہیں، ہالےلویا ہالےلویا، نعرے لگاتی ہے، گیت گاتی ہے، فیشن بھی بہت زیادہ کرتی ہے، لیکن مختلف طرح کے لباس پہننے کی کوشش کرتی ہیں، کسی کو کاپی کرنے کی کوشش کرتی ہیں۔ لیکن یاد رکھیں، خداوند نے فرمایا ہے کہ عورت کو حیادار لباس پہننا چاہیے۔ آج کی ایماندار مسیحی بہن کیسا لباس پہن رہی ہے، ذرا غور کیجیے گا۔ ہم اپنے آپ کو بہت ماڈرن لوگ سمجھتے ہیں۔ غور کریں اپنے آپ پر، اگر آپ ایسا لباس پہن رہی ہیں یا پہن رہے ہو جس کے اندر سے آپ کا بدن نظر آتا ہے، تو یہ آپ غلط کر رہے ہو۔ اس کا مطلب ہے کہ ابلیس جو ہے آپ کی زندگی میں اس نے تاثیریں چھوڑی ہے، اس طرح وہ آپ کو برباد کر دے گا۔ آپ بائبل کے خلاف جا رہے ہو۔ بائبل کا کوئی ایسا کلچر نہیں ہے کہ آپ مہین کپڑے پہنیں، یہ کہیں نہیں لکھا، وہ تو منع کرتا ہے مہین کپڑے پہننے سے، لیکن بہت لوگ بلا سوچے سمجھے فیشن کے پیچھے بھاگتے ہیں۔ آج دوڑ لگی ہے
बहनों की। उसने ऐसा लिबास पहना, मैं भी पहनूंगी। उसने ये पहना, उस एक्टर ने ऐसा लिबास उस फिल्म में पहना, मैं भी पहनूंगी। होते कहते आपने आप को ईमानदार है। अगर आप ऐसा कर रहे हो तो ये गलत कर रहे हो। आपका मुखालिफ इब्लीस ने आप पर असर छोड़ा है और आपको ऐसे हालात की तरफ लेकर जा रहा है जहां पे तबाही है। बाद आदमियों ने ऐसा हालात, इन चीज़ों को देखकर गुमराह हो जाते हैं। वो बहुत सारी औरतें जो है ऐसे लिबास को देखकर गुमराह हो जाती है। इस तरह ऐसा लिबास नहीं पहनना चाहिए। इस तरह आप पर ज़माइश आ जाएगी, आप खुद पर काबू नहीं रख सकोगे। उसके बाद एक और बात, गैर ज़ुबानों की गलत इस्तेमाल की ज़माइश। हमें इस बात का भी ध्यान रखना है, हर रूह का यकीन नहीं करना है। कई दफ़ा कोई अगर गैर ज़ुबान बोल रहा है तो उसको चेक करना है, उसको चेक करना है कि ये कैसी ज़ुबान बोल रहा है, क्या ये पाक रूह इसके अंदर है या कोई और रूह है। एक दफ़ा की बात है, हमारे यहाँ इबादत हो रही थी, मंडे की मीटिंग होती थी। पास्टर यूनुस भट्टी साहब उस वक्त हमारे पास आते थे, जो मेरे उस्ताद भी थे हैं। इस बात के लिए मैं खुदा का शुक्र करता हूँ, खुदा ने उन्हें परखने की रूह बड़ी दी थी। एक बहन मीटिंग में गैर ज़बानें बोल रही थी, लगातार बोल रही थी और सारे लोग समझ रहे थे ये बड़ी रूहानी है। थोड़ी देर में मैंने देखा कि पास्टर यूनुस भट्टी ने कहा इसको मेरे पास लेकर आओ। हम जब उसके पास लेकर गए उसे, तो उसने कहा शैतान मैं तुझे जान गया, तू कौन है। तो वो हंसना शुरू हो गई। उसने कहा कि मेरे अंदर तो रूह है। उसने कहा तेरे अंदर रूह नहीं है, पाखरू नहीं बोल रहा, तू शैतान है। और उसके बाद वो हंसना शुरू होगी। उसने कहा वो जहर होगी, और वो कहती मुझे छोड़ दो, मुझे छोड़ दो। और वो फिर जहर होगी और उसने बताया कि इतने अरसे से उसने उसे पकड़ा था। इस तरह वो लोगों को बेवकूफ़ बना रही थी। इसलिए हमें इस चीज़ का भी ध्यान रखना है। अगर आप गैर ज़ुबान बोल रहे हैं तो आपने बड़ा मुहतात होकर देखना है। वो कईयों के अंदर ऐसी तस्वीरें भी आ जाती हैं जो बदरूए भी गैर ज़बानें बोलती है। बाद अफराद रूह की बरक़ात की आरजू में अपने आप को खाली समझने लगते हैं। रूह की खुसूसी बरक़ात की आरजू में अपने आप को खाली समझने लगते हैं और शैतान उस खला को पूरा करने के लिए बाखुशी तैयार हो जाता है। और बाज़ दफ़ा ज़बानें सच्ची बरक़ात, गैर ज़बानें की सच्ची बरक़ात भी लोगों को मिलती है, लेकिन ये परखना चाहिए इस बात को। आज हमने बहुत सारी बातों को सीखा, इस बात के लिए हम खुदा उनका शुक्र करते हैं। आज मेरे कलाम सुनाने का मकसद ये था कि हम जो अपने आप को मसीह कहते हैं, हमें रोकना है उनको, इब्लीस के हमलों को रोकना है, इब्लीस का मुकाबला करना है, उसके हक में भागना लिखा है। याद रखें, जब भी इब्लीस आप के सामने आए, कोई कुव्वत आपके सामने आए, आपने उसे कहना है लानती तेरे हक में भागना लिखा है। मेरे खुदा उनके कलाम में लिखा है सांपों और बिच्छुओं को कुचलो और दुश्मन की सारी कुदरत पर गालिब आओ। मेरे यीशु ने कहा इब्लीस का मुकाबला करो तो वो तुमसे भाग जाएगा। लानती तेरे हक में भागना लिखा है। इसलिए हमें मुतात होने की ज़रूरत है, हमें जो है बेदार होने की ज़रूरत है, हमें होशियार होने की ज़रूरत है, ताकि हम इब्लीस की चालों को समझ सके, इब्लीस के हथियारों को देखें कि वो किस तरह हमारी ज़िंदगियों पर अटैक करता है। आए अपनी आंखें बंद करेंगे, दुआ करेंगे। हालेलुया, तेरा शुक्र। दुआ कीजिएगा, खुदा से कहिएगा खुदा आज मैंने तेरे कलाम को सुना, इस बात के लिए मैं तेरा शुक्र करता हूँ। आज मैंने सीखा कि किस तरह इब्लीस मुख्तलिफ तरीकों से अटैक करता है। आज तूने मुझे बताया कि इब्लीस के हथियारों के बारे में बताया और हमें किस तरह
होशियार होना है, अपने आप को मजबूत करना है और इब्लीस का मुकाबला करना है। खुदावंद से कहना शुरू करें, मुझे ये फजल दे कि मैं इब्लीस का मुकाबला कर सकूं। आए दुआ कीजिएगा। खुदावंद यीशु मसीह नासरी, तुझो अजीम कादर मुतलक जिंदा खुदा, हम तेरा शुक्र और तेरी सताइश करते हैं। इस कलाम के लिए तेरा शुक्र करते हैं जो तूने अपने लोगों से कलाम किया, बात की। इस बात के लिए हम तेरा शुक्र करते हैं खुदावंद। और मैं तेरा शुक्र करता हूँ यीशु के नाम में खुदावंद कि तूने आज अपने लोगों को सिखाया कि किस तरह हमने इब्लीस की चालों को समझना है, कि इब्लीस किस तरह अटैक करता है, ताकि हमें जो है बचना है, उसके हमलों को रोकना है। इस बात के लिए मैं तेरा शुक्र करता हूँ। ये कलाम इन जिंदगियों का पीछा करे और उनकी जिंदगियों में 60 गुना 70 गुना बल्कि 100 का 100 गुना फल लाए यीशु के नाम में है खुदावंद। और इस वक्त या खुदावंद मैं उन तमाम लोगों के लिए दुआ करता हूँ जो इस मेरी आवाज़ को सुन रहे हैं, मुझे देख रहे हैं। मैं उनको तेरे पास लाता हूँ और मैं खुदा उनका खादम होते हुए उन सारी दुश्मन की तस्वीरों को, कुफ्तों को, मोक्कलों को, जादूगरों को जो इन लोगों के खिलाफ है, मुख्तलिफ तरह से इन्हें परेशान कर रहे हैं, जिन्होंने इन लोगों के बदनों के अंदर असर छोड़ रखा है, बीमारियां पैदा कर रखी है, मैं खुदा उनका खादम होते हुए यीशु मसीह के नाम में अब भी इसी वक्त हुक्म देता हूँ, अपनी सारी तस्वीरें, अपना सारा असर, अपनी सारी बीमारियां उठा और हमेशा हमेशा के लिए इस बदन को, इन बदनों को आजाद करो यीशु मसीह के नाम में। मोजज़ा हो जाए और इन्हें आराम मिले, चैन मिले, तसल्ली मिले, सुकून मिले और शफा मिले यीशु के नाम में। आज के बाद इनके बदनों में कोई बीमारी ना रहे, कोई इब्लीस की कुफ्तों का असर ना रहे और ये शिफा पा जाए यीशु के नाम में। खुदा जो बीमार है मैं उनको तेरे पास लाता हूँ। हर किस्म की कैंसर की बीमारी को यीशु मसीह के नाम में हुक्म देता हूँ, डांटता हूँ, इनके बदन से निकल जा अभी और इसी वक्त। छोड़ इस बदन को और आजाद कर यीशु के नाम में। हर किस्म की लड़ाई झगड़े की स्पिरिट जाती रहे यीशु के नाम में। हर किस्म की सारी गुरूर की बदरू को यीशु के नाम से इनके बदनों से निकल जाने का हुक्म देता हूँ यीशु के नाम में। हर किस्म की लालच की रूह को इनकी जिंदगी से निकल जाने का हुक्म देता हूँ। हर किस्म की तमाम जो है झूठ बोलने वाली तस्वीरों को इनकी जिंदगियों से निकल जाने का हुक्म देता हूँ यीशु मसीह के नाम में। रसोलिया गायब हो जाए यीशु के नाम में, गिल्टिया गायब हो जाए यीशु के नाम में, गदूदे गायब हो जाए यीशु के नाम में, पथरिया गायब हो जाए यीशु के नाम में, रसोलिया गायब हो जाए यीशु के नाम में, खून की थैलियां गायब हो जाए यीशु के नाम में, कमर की दर्द जाती रहे यीशु के नाम में, शुगर की बीमारी जाती रहे यीशु के नाम में, गैठिया की बीमारी जाती रहे यीशु के नाम में, यरकान की बीमारी जाती रहे यीशु के नाम में, हर किस्म की पेट की बीमारियां जाती रहे यीशु के नाम में, रोजगार के बंधन खुल जाए यीशु के नाम में, हर किस्म की पथरियां गायब हो जाए यीशु के नाम में, हर किस्म की जो है तमाम जो है इब्लीस की तस्वीरों का असर खत्म हो जाए यीशु के नाम में, रिश्ते के बंधन खुल जाए यीशु के नाम में। और जितने मुझे देख रहे हैं, सुन रहे हैं और बीमार है और दुआ कर रहे हैं यीशु के नाम में, इसी वक्त इनकी जिंदगियों में मोजज़ा कर और ये शिफा पा जाए यीशु मसीह के नाम में। ये दुआ मांगते और पा लेते हैं, आमीन।